Aum. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजं उमासुतं उमासुदं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् ॐ विनायका य नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कन्दाग्रजाय य नमः ॐ अध्यक्षाय नमः ॐ द्विजप्रियाय नमः ॐ अग्निगर्भचिदी नमः ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः ॐ वाणीप्रदाय नमः ॐ याय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ सर्वधनयाय नमः ॐ सर्वरीप्रियाय नमः ॐ सर्वात्मगाय नमः ॐ सृष्टिकर्त्री नमः ॐ देवाय नमः र्चिदाय नमः ॐ शिवाय नमः ॐ सुधाय नमः ॐ बुद्धिप्रियाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ ब्रह्मचारिण नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्विमाधुराय नमः ॐ मुनिस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशनाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ चतुराय नमः ॐ शक्तिसंयुधाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हरये नमः ॐ ब्रह्मविदुत्तमाय नमः ॐ कालाय नमः ॐ गृहपदै नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ भाषांुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ल्मषाय नमः ॐ स्वयंसिद्धाय नमः ॐ सिद्धार्थिदपदाम्बुजाय नमः ॐ बीजापूरफलासक्ताय नमः ॐ वरदाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ कृदिनी ॐ बिजप्रियाय नमः ॐ वेदपयाय नमः ॐ गदिनी नमः ॐ चक्रिणे नमः ॐ ॐक्षुचाभद्रदी नमः ॐ श्रीदाय नमः ॐ ॐ उल्पलकराय नमः ॐ श्रीपदै नमः स्तुतिहर्षिदाय नम ॐ कुलाद्रिपैत्रे नमः ॐ दडिलाय नम ॐ कलिकल्मषनाशनाय नमः ॐ चन्द्रचूडामणै नमः ॐ कान्ताय नमः ॐ पाबहारिणी नमः ॐ समाहिताय नमः ॐ आश्रिताय नमः ॐ श्रीकराय नमः ॐ सौम्याय नमः ॐ दायकाय सन्दाय नमः ॐ कैवल्यसुगदाय नमः सच्चिदानन्दविग्रहाय नमः विवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यपयदाय नमः ॐ श्रीगण्डाय नमः ॐ विभुतेश्वराय नमः ॐ ामार्चिदाय नमः ॐ ോപീതവതീ നമ ഓ സ്ഥൂലക ഓ സ്വയം കൃത്യമഘോഷപ്രി നമ ഓ പരാ സ്ഥൂലതുണ്ടായ നമ ഓ അഗ്രഗണ്മ ॐ धीराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदायकाय नमः ॐ दुर्वाविल्यप्रियाय नमः ॐ अव्यक्तमूर्तये नमः ओ बुधमूर्तिमदी ॐ शैलेन्द्रधनुजोत्सङ्गखेलनोत्सुकमानसाय नमः ॐ स्वलावण्यसुधासाराजितमन्मथविग्रहाय नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः वाहनाय नमः ॐ हृष्टाय नमः तुष्टाय नमः प्रसन्नात्मने नमः ॐ सर्वसििप्रदायकाय इति श्रीगणेशाष्टोत्तरशतनामावली समाप्तम्